तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन ला तुलसी पूजा के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, ये मोर शादी के बाद दूसरा तुलसी पूजा हरे। अउ आप मन सोचत हो कि तुलसी पूजा तो आज हरे, त दीदी ह कैसे आजेच डाल डरे अउ पूजा तो रात में करथे करके। त संगवारी हो, ये तुलसी पूजा हरे, जब हमर शादी होय रहिस ना, त मोर पहली तुलसी पूजा रहिसे, तो मैं हा ब्लॉग जरूर शूट करवाए रहे हूँ, लेकिन डाले बर भूल गे रहे हूँ। मतलब कहीं पर अटक गे रहिसे वीडियो ह, मतलब लुका गे रहिसे, त मतलब एडिट नहीं कर पाए रहे हूँ। त अचानक से वीडियो मोला मिल गिसे, त एला एडिट करके मैं आजेच के दिन, तुलसी पूजा के दिन डाल दे हूँ। त संगवारी हो, हमर शादी के बाद ये मोर दूसरा तुलसी पूजा हरे, अउ मैं आज उपवास भी हूँ, अउ साथ में मोर बुबू भी मस्त पूजा करत हे तुलसी माता के, देख सकथो। आप मन के तरफ कैसे तुलसी माता के पूजा करथे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी हो। हमर तरफ तो हमन ऐसे ही पूजा करथन, मस्त तुलसी माता ला ऐसने ही हमन साड़ी वाड़ी पहना के मस्त हमेशा हर साल ऐसने ही पूजा करथन। हमर यहाँ, हमर घर में हमर दीदी मन भी करथे, मतलब मोर मायके तरफ। अउ बुबू यहाँ के घर धान तो ऐसने पूजा नहीं करे का, काबर कि फर्स्ट बार करे रहे हो ना, तो मन कैसे पूजा करत था करके मतलब अचंभव पड़ गे रहिसे। तो रायपुर तरफ भी ऐसने ही करथे संगवारी हो। आप मन कहीं कहीं पे देखे हो, आप मन भी कोई कोई ऐसने ही पूजा करत हो, काबर कि तुलसी माता के शादी रहथे तो ऐसने ही ओला साड़ी वाड़ी पहना के देख सकथो, ऐसने ही पूजा करथन हमन ह। अउ आप मन कैसे करथो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। मोला ये वीडियो ल देख के ना संगवारी बहुत ज़्यादा खुशी होत ना, इतना ज़्यादा खुशी होत हे ना, काबर कि शादी के बाद ये मोर पहली तुलसी पूजा रहिसे। अउ देखो ना बुबू कितना मस्त मोर साथ मिलके तुलसी माता के पूजा करत हे। कितना खुश नसीब होथे ना ओमन, जेकर पति मन ओकर साथ में मिलके पूजा पाठ करथे, ओकर खुशी में शामिल होथे। वैसने ही सेम मोर बुबू हरे, कभी भी मोर कुछ भी चीज़ बर मना नहीं करे। मैं एक बार बोलूँ कि बुबू चल पूजा करबो करके, तो कितना भी बिजी रही ना, एडिटिंग करते, कुछ भी करते, तो हाँ बुबू करके ना मोर साथ में मोर खुशी में शामिल होथे अउ पूजा पाठ करथे। तो देख सकथो वैसे ही पूजा पाठ मस्त करत हे बेचारा, अउ पूछ पूछ के चढ़ात हे, बुबू काला चढ़ाओ, काला चढ़ाओ करके लइका मन जैसे। तो मोर बुबू बहुत अच्छा हरे, जैसे भी हरे बहुत प्यारा हरे। हो गई? केरा। ए दई, मोर बुबू कतना मस्त पूजा करत हे, देख सकथो संगवारी हो। त इस बार तो मैं अपन बुबू के साथ तुलसी माता के पूजा नहीं कर पाऊँ, काबर कि मैं हा रायपुर आ हूँ, भाई दूज बर आए रहूँ संगवारी हो, आप मन ला तो पता है। त अभी तक मैं घर नहीं गे हूँ, काबर कि कुछ कारणवश नहीं गे हूँ घर। तुलसी पूजा के बाद ही जाहूँ, काबर कि जब मैं तुलसी माता की पूजा करत हूँ ना संगवारी हो, तो कई ऐसे लोग रहिसे कि ऐसे नहीं करे, तुलसी माता के पूजा करके ना मजाक उड़ात रहिसे। आप मन ला मैं ओकर नाम नहीं बताऊँ, लेकिन आप मन ला बतात हूँ, मजाक उड़ाइसे कि उपास रथे तभी पूजा करे जाथे, ऐसे नहीं करे जाए करके। अउ तुलसी माता ला भी साड़ी पहनाए रहे संगवारी हो, तभो मजाक उड़ात रहिसे। अउ नाम तो नहीं बताऊँ संगवारी हो, अउ आप मन ला पता है कि मैं उपास धास कतना रथों अउ भगवान ऊपर कतना मोला विश्वास है, कतना मैं श्रद्धा भक्ति रखथों भगवान के प्रति। आप मन ला पता होही, मैं 9 दिन के नवरात्रि भी रथों, हर उपवास ला रथों मैं, एक भी उपवास नहीं छोड़ों संगवारी हो मैं। आप मन मोला निर्जला भी रहे बर बोलो तो निर्जला भी रह लूँ, काबर कि मैं निर्जला उपवास भी रह चुके हूँ। अउ ऐसे मजाक उड़ाइसे, एकरे वजह से मैं ह घर नहीं गे हूँ संगवारी हो, काबर कि बहुत लोग मन मजाक उड़ाए रहिसे। त मजाक उड़ाही जे भगवान के, तो वहाँ पे मैं पूजा करके का करूँ, है ना संगवारी हो? तो ओकरे वजह से मैं रायपुर में पूजा करत हूँ। हमर यहाँ कोई मजाक वजाक नहीं उड़ाए, काबर कि सब समझथे। पूजा उजा भी करबे तो एती शहर के मन भी समझथे, मजाक नहीं उड़ाए, काबर कि यहाँ हर एक घर में ऐसे ही पूजा करे जाथे संगवारी हो। मस्त ऐसने माता रानी ला तैयार करके साड़ी वाड़ी, नया नया साड़ी पहना के ऐसने ही पूजा करे जाथे। अउ रही बात उपवास के संगवारी हो, त शादी के बाद ये मोर पहली तुलसी पूजा रहिसे, काबर कि शादी के बाद मोर कोई भी उपवास नहीं रहे हों मैं हा, सब उपवास छूट गे रहिसे, काबर कि लौंग लवांग का बोलथे वैसने लग गे रहिसे। आप मन ला पता होही, मोला उतना ज़्यादा नॉलेज नहीं है, तो वैसने लग गे रहिसे, तो मैं एक ठो भी उपवास नहीं रह पाए हों शादी के पहला साल में। मतलब दूसरा साल ये दे जैसे कि होने वाला है ना, तब रहे हों, पहला साल में तो नहीं रह पाए हों, नया नया शादी होए रहिसे त। त संगवारी, और पूजा के बाद त मैं बिना पूजा करे कभी भी मैं हा भात बासी कच्छु नहीं खाऊँ, कुछ भी चीज़ नहीं खाऊँ। हमर घर के मन ला भी पता है, मोर ससुराल के मन ला भी पता है, सबो कोई पता है। मैं हा पूजा करे बिना आज तक मैं हा अन्न के दाना ला अपन मुंह में नहीं ले हूँ, चाहे 12-1 क्यों ना बज जाए, मैं पूजा करे के बाद ही खाना खाथों संगवारी। और मोर बुबू ल भी पता है, मोर घर के मन ला भी पता है, मोर ससुराल वाला मन ला भी पता है, और सबो कोई पता है। त मोर घर के मन भी सबो कोई ऐसने ही हरे, बिना पूजा करे कोई खाना नहीं खाए। त संगवारी हो, बहुत बात कर डारे हों, अब देखो आप मन हा व्लॉग ला। जो बताना रहिस वो चीज़ ला मैं बता डारे हों, ताकि आप मन कमेंट मत करो कि तुलसी पूजा करत हा दीदी, त अपन मइके में काबर करत हा, ससुराल में काबर नहीं करत हा, ये सवाल करहू करके ओकर जवाब मैं आप मन ला पहली से दे देथों। कोई मजाक उड़ाए रहिसे, तुलसी माता के मैं पूजा करत रहूँ, त ऐसने नहीं करे जाए करके, ओकरे वजह से मैं अपन ससुराल में पूजा नहीं करत हूँ। तुलसी माता के तो पूजा कर डालेन, अब हमन ह लेबो सात फेरा। शादी के बाद ये हमर दूसरा फेरा है। बड़े बुजुर्ग मन बोलथे कि तुलसी माता के जे दिन पूजा होथे ना, ओ दिन सात फेरा लेना चाहिए शादीशुदा जोड़ा मन ला। मोला इतना खुशी होथे ना संगवारी, आप मन ला मैं बता नहीं सकूँ कि कितना खुशी होथे मोला। मोला हमर शादी के दिन याद आ गे, ओ दिन भी हमन ऐसे ही साथ में फेरा ले रहेन। साथ निभाना साथिया। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज। जोड़ी बनबे ते सातों जनम के। देखा तो संगवारी हो, अभीचे पूजा करे हे ना, बुबुल देखो गन्ना खात हे, खुशियार खात हे, देख सकते हो। अब मोला पूछत भी नहीं ना, तुहू बता बता खात हे। वैसे तो आज पूजा करे हूँ तो मैं आज नहीं खाऊँ, मैं कल खाऊँ सुबह। तो देख सकते हो कैसे एकदम चाम से खावत हे और कई कुर्रुम कुर्रुम बजा बजा खात हे। आप मन आवाज सुनहू। कम मसाला है। कम मस्त। मीठा पूरा। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लौंडा ये, अश्लील है ये लौंडा। उसने छील छील के दे बेटा। अगर से दांत मजबूत होथे। दांत मजबूत होथे। हाँ। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। पूरा एक ठो सिग्घो, एक ठो ला खा डरिस संगवारी, पूरा एक ठो सिग्घो ला, पूरा बड़ी जान वाला। देखे? तो मीठा बू। हाँ। तो खुशबू से पता नहीं चला था। तो खा था, तू जान मैं काय में सूंघत रहा हूँ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लौंडा ये, अश्लील है ये लौंडा। टेस्ट सुन के बता।